सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः तुभ्यो नमः ओम प्रपन्नाभीष्टसन्दोहा श्रीरामकरुणानिधे शिवशेषात् विज्ञेया शेषमाहात्मराघवा सभ्रातिभिः समागच्छा पार्षदेन सह प्रभो आज्ञापयस्वदासम् मर्चायै आगतम् अप्रेय कृपारत्न साङ्गं अहनं सशक्तिकं श्रीरामचन्द्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि नगरे रम्ये रत्नमण्डपमध्यगे स्मरेत् कल्पतरोन्मूले रत्नसिंहासनं शुभं तन्मध्येष्टदलं पदकं रत्नैश्च वेष्टितं स्मरेन्मध्ये दासरथिं सहस्रादित्यतेजसं गतं रामम् इन्द्रनीलमणिप्रभं कोटङ्कं विशालाक्षं विद्वदवर्णाभरावृतं भानुकोटिप्रतीकं किरीटेन विराजितं रत्नग्रैवेयकेयूरा रत्नकुण्डलमण्डितं कटिसूत्रैरलङ्कृतं श्रीवत्सकौस्तुभोरस्कं मुक्ताहारोपशोभितं दिव्यरत्नसमायुक्तं मुद्रिकाभिरलङ्कृतं राघवदुभुजं बालं राममीशस्मिताननं तुलसीकुमारा पुष्पमाल्यैरलङ्कृतं दिव्यगन्धानुलेपनं योगशास्त्रे सुभिरतं योगे संयोगदायकं सदा भरतसौमित्रा शत्रुघ्नैरुपशोभितं विद्याधरसुराधीशा सिद्धगन्धर्वकिन्नरैः योगेन्द्रैर्नारदाद्यैश्च स्तूयमानमहर्निशं विश्वामित्रवसिष्ठादिः मुनिभिः परिसेवितं सनकादिमुनिः श्रेष्ठैः योगवृन्दैश्च सेवितं रामं रघुवरं वीरं धनुर्वेदविशारदं मङ्गलायतनं देवं रामं राजीवलोचनं सर्वशास्त्रार्थतत्त्वज्ञम् आनन्दकरसुन्दरं कौशल्यानन्दनं रामं धनुर्बाणधरं हरिं विज्ञानहेतुं विमलायताक्षं प्रज्ञानरूपं स्वसुखैकहेतुं श्रीरामचन्द्र